रे जोशीले जवान की बखत पे पहचान होया करे, अर जब आजा देश पे आफत तो मरण कटण ने भी तैयार रह्या करे, रे वो मरण कटण ने भी तैयार रह्या करे। याड़े बैठे छह लगाभरू भाइयां ने मेरा हाथ जोड़ के राम राम भाई। दूजे पासे देश की आन बान शान, देश का गुमान, इन छोरियां ने भी मेरा हाथ जोड़ के है राम राम। तो आज बात करांगे भाई, आपने भी सुना होगा उस मुद्दे को। कई बार कहते हैं कि अगर सत्ता में वो नहीं तो कौन, ऑप्शन बताओ। ये सवाल भाई जहन में बार बार उठता है। क्या देश की जो माताएं हैं, बहनें हैं, कोई भी इस लायक नहीं है, कोई भी, मतलब, जो देश के युवा हैं कि उस सत्ता को संभाल सकें? तो तब सवाल उठता है और तब मैं लिखता हूं कि भारत की शेरणियों के लाल अभी खपे नहीं हैं, कि भारत की शेरणियों के लाल अभी खपे नहीं हैं, और सत्यार्थ प्रकाश के छठे समुल्लास की सच्ची राजनीति का ज्ञान रखने वाले दयानंद के भगत अभी मरे नहीं हैं, दयानंद के भगत अभी मरे नहीं हैं। और भाई, जो देश को दीमक की तरह खोखला कर रहा है ना, दो ही कारण है, पाखंड और भ्रष्टाचार। और आज मैंने उस पर विचार किया, तब लिखा कि रे दुनिया के में पाखंड भतेरे हो रहे हैं, दुनिया के में पाखंड भतेरे हो रहे हैं, कदे राम रहीम, कदे रामपाल, अर कदे आसाराम भतेरे हो रहे हैं। अर दुनिया के में 33 करोड़ देवी देवताओं के बोलबाले हो रहे हैं, अर दुनिया के में 33 करोड़ देवी देवताओं के बोलबाले हो रहे हैं। भीतर ले जाके ये नाम दुआवे हैं, भीतर ले जाके ये नाम दुआवे हैं, अपने आप ने अंतर्यामी बतावे हैं, अर फिर देश की भाण बेटी के लिए खिलवाड़ कर जावे हैं, अर फिर भी ये संत कहलावे हैं, अर फिर भी ये पिताजी कहलावे हैं। अर देख देश में इनने मेरा न्यूए खून जले जावे से, अरे देख देश में इनने मेरा न्यूए खून जले जावे है, अर इनने बाहर काढण की सोचे जावे है, अरे इनने बाहर काढण की सोचे जावे है। अगर इस समस्या से निजात पाना है ना भाई, तो एक बात हो सके है कि आर्य सरकार बन्या, आर्य सरकार बन्या रे देश में प्रचार बन्या, न्यूए नाश होता रहा है। आर्य सरकार बन्या, देश में प्रचार बन्या, न्यूए नाश होता रहा है। और आज यो नेता है ना, यो ये कुर्सी खाता रहा है। और आज यो नेता ये कुर्सी खाता रहा है। और आज देश म्हारा गुलामी की बेड़ियां में जकड़ता जा रहा है। और आज देश म्हारा गुलामी की बेड़ियां में जकड़ता जा रहा है। और जो ईब तई संजोया था नहीं, वो ये नित नित लुटता जा रहा है, वो ये नित नित लुटता जा रहा है। अरे भाई, हाथ जोड़ के अपील करूंगा कि रे बचा लो देश मेरे ने भूखे नंग्यां तै। या बात मैंने 2013 में लिखी थी और अभी भी कायम है कि बचा लो देश मेरे ने इन भूखे नंग्यां तै। अरे जिस थाली में खाओ हो, उस थाली में छेद करण लाग रहे सो। जिस थाली में खाओ हो, उस थाली में छेद करण लाग रहे सो। अरे शर्म लाज तै थारे कती नहीं, देश का पीसा लूट तम विदेश में धरण लाग रहे सो। अरे देश का पीसा लूट तम विदेश में धरण लाग रहे सो। अरे लोहा भी खागे, सिमट भी खागे, चारा भी खागे। रे जालिमो, लोहा भी खागे, सिमट भी खागे, चारा भी खागे। रे जालिमो, बतलाओ के के खाओगे? अरे आगी आफत ते तुम दूसरे देश भाज जाओगे, तरे तुम दूसरे देश भाज जाओगे। बहुत बढ़िया। बचा लो देश मेरे ने इन भूखे नंग्यां तै। अरे इब के वोट मांगण ना आ जाइयो तुम, रे इब के वोट मांगण ना आ जाइयो, ना सीधा बांगड़ खाओगे, अर तम भाजे नहीं ठाओगे, अरे तम भाजे नहीं ठाओगे। अर मेरी हाथ जोड़ के या ए सै अरदास थारे तै, अरे मेरी हाथ जोड़ के या ए सै अरदास थारे तै, जिस दिन देश मेरे तै यो पाखंड अर भ्रष्टाचार बाहर हो जावेगा, उस दिन देश मेरा जगत गुरु बन जावेगा, उस दिन ट्रंप और बाइडेन जिसे भी सलाम करेंगे, इसा दिन भी आओगा। और फिर तो म्हारा भारत सोने की चिड़िया नहीं भाई, बहुत से लोग कहा करें कि भारत सोने की चिड़िया, और वो पहले सोने की चिड़िया नहीं था, और कुछ था। मैं वास्तविकता बताऊंगा कि ट्रंप और बाइडेन जिसे भी सलाम करेंगे, इसा दिन भी आवेगा। और फिर तो म्हारा भारत सोने की चिड़िया नहीं, सोने का बाज कहलावेगा, सोने का बाज कहलावेगा। तो भाई, एक मेरी फीमेल फ्रेंड की भावना है ये, मैंने मतलब मेल में कन्वर्ट कर दिए, तो सुनिएगा कि एज ए फ्रेंड बात होण लागी थी, मेरी भी किसे गेल चैट होण लागी थी, अर जिस दिन ना आवे मैसेज, अजीब सी फीलिंग आण लागी थी। अरे वो एज ए फ्रेंड आली दोस्ती, अरे वो एज ए फ्रेंड आला रिश्ता प्यार में तब्दील होण लाग्या था। अरे वो एज ए फ्रेंड आला रिश्ता ये प्यार में तब्दील होण लाग्या था। अर बाहर भीतर की सारी बतला लेते, न्यूए टाइम स्पेंड होण लाग्या था। अरे न्यूए टाइम स्पेंड होण लाग्या था कि उसका मेरा मिलना भी कुदरत ने मंजूर ना था, कि उसका मेरा मिलना भी भगवान नै मंजूर ना था, क्योंकि जातिवाद भी लठ लेकै आगै अड़ रह्या था, क्योंकि जातिवाद भी लठ लेकै आगै अड़ रह्या था। अर एक दिन न्यू बोली, "तेरा मेरा कुछ ना होणा, तेरा मेरा कुछ ना होणा।" न्यू कह के दूर होगी। इब वो प्यार प्यार नहीं, धोखा लागण लाग्या था। रे जणु पंख कतर दिए हों किसे नै मेरे, जीवन औखा लागण लाग्या था। अरे मार मार रुक्के मेरी गल बैठ गई थी, अरे मार मार रुक्के मेरी गल बैठ गई थी। अरे कह दिक्सु मोर बरोदे आळा, रे कह दिक्सु मोर बरोदे आळा, एज ए फ्रेंड आळी दोस्ती ना करियो। अरे माँ बाप तै बढ़ के किसे तै इतना प्यार ना करियो, अरे माँ बाप तै बढ़ के किसे तै इतना प्यार ना करियो। और एक और है भाई, सुणा दूं। सपने तो सपने होवैं हैं, सपने तो सपने होवैं हैं, अर कद पूरे होवैं हैं, कद उतरै है इनका साया। सपने तो सपने होवैं हैं, अरे कद पूरे होवैं हैं, कद उतरै है इनका साया। अर यो मोर है नी प्यार प्रेम आळे मलाजे नै कदे नी समझ पाया। यो मोर है नी प्यार प्रेम आळे मलाजे नै कदे नी समझ पाया। न्यू तै प्यार प्रेम करण आळा शख्स भी जिंदगी में आया, न्यू तै प्यार प्रेम करण आळा शख्स भी जिंदगी में आया, अर वो छोड़ के गया ना, वो वक्त भी आया, वो छोड़ के गया, वो वक्त भी आया। था फिर जिम्मेदारी का बोझ घणा, था फिर जिम्मेदारी का बोझ घणा, अरे रोण का भी वक्त नहीं पाया, अरे रोण का भी वक्त नहीं पाया। मानू हूँ, रे मानू हूँ धोखे आळे प्यार नै घणा का घर उजाड़ बगाया। मानू हूँ धोखे आळे प्यार नै घणा का घर उजाड़ बगाया। अर इबकै भूल जांगे मैडम, बहुत से बाळक देखे होंगे न्यू कहते, अर हर दूसरे बाळक के स्टेटस पे भी दिखता होगा कि इबकै भूल जांगे मैडम, नशे का रास्ता भी उसने खूब अपणाया। अर तड़के ती वो नशा भी फीका पड़ गया, तड़के ती वो नशा भी फीका पड़ गया, पर नहीं दिमाग तै उसने काढ़ पाया। अर जब तड़के बाबू भीतर आया, बेचारा पंखे पे लटक्या पाया, अरे बेचारा पंखे पे लटक्या पाया। 21-22 साल पाळ्या पोस्या दम के दिहाड़े भुगते थे, 21-22 साल पाळ्या पोस्या दम के दिहाड़े भुगते थे। खड़े खड़े बाबू के आज गोड्या के सत टूटे थे, अरे गोड्या के सत टूटे थे। देख उस माँ की चिंगाड़, दुश्मन पड़ोसियां के भी आज आंसू टपके थे, अरे दुश्मन पड़ोसियां के भी आज आंसू टपके थे। जो बणना चाहवै था बण नहीं पाया, जो बणना चाहवै था वो बण नहीं पाया। इस धोखे आळे प्यार नै बेचारा कित तै कित पहुंचाया, अरे कित तै कित पहुंचाया। जो बणना चाहवै था वो नहीं बण पाया। इब तै भीतरले में एक के सवाल रहवैगा, इब तै मेरे भीतरले में एक के सवाल रहवैगा, जो इंसान नै कर दे है कायर अर कमजोर, जो इंसान नै कर दे है कायर अर कमजोर, क्यूँ करूँ फिर मैं इसा प्यार प्रेम और क्यूँ पकड़ूँ इस प्यार प्रेम की बागडोर, क्यूँ पकड़ूँ इस प्यार प्रेम की बागडोर। जय हिंद, जय भारत, जय।